नमस्कार प्रणाम, हम रजनीशवा बोलतानी। तो तू अपना बारे में बतावा। प्रणाम, हम राजवा बोलतानी। हमनी के गांव में दुर्गा पूजा हो रहल बा, चली मूर्ति देखाई। तो चलिए, रजनीश हमनी भैया के गांव में दुर्गा पूजा होता। आज जौन वीडियो हमनी के बनावत तनी सब ब्लॉग है। तो हमनी के गांव में दुर्गा पूजा होता तो देखावत तनी हम लोगनी के ई हवन गणेश जी। ठीक बा। अभी हमनी के मतलब पेपर ऊपर ढक दियाल बा, जे मिस्त्री बनैलन उ। ठीक बा। सब भगवान लोग के पेपर से ढकल बा। ठीक बा। ई है दुर्गा जी। ठीक बा। मूर्ति बन गल बा, अब ढका गल बा, अभी पेंट नइखे भइल। तब हमरा अनुसार से तो सारा गांव में मतलब दुर्गा पूजा होखेला कि ना राजा। होखेला तो सब गाँव में। सब गांव में दुर्गा पूजा होखेला। तो कमेंट में बात पक्का बताएम कि रउआ गांव में दुर्गा पूजा होता कि ना। अगर जेकरा गांव में दुर्गा पूजा ना होतई तो हमदी के गांव में आके देख सकता। आ ई हटे चौक हटे हमदी के ब्रह्म स्थान चौक। और रउआ आई लगन अगर देखे के होई तो दुर्गा पूजा खूब इंजॉय करके सब भाई देखल जाई। तो यही से हमदी के वीडियो अब समाप्त करतानी सा।